वीरांगना महारानी दुर्गावती, वह कोई अलेज कलेज बड़ा ज्यादा पढ़े हरा कच्छु न रहे, लेकिन वो सही चीज को और गलत को जानती थी, इसलिए उनको मालूम था कि यदि मैं विरोध नहीं करूंगे तो आने वाले जो हमारे पीढ़ी है, औलाद है, वो जल जंगल जमीन से बेदखल हो जाएंगे, हमारे लोगों को ठोकरें खाना पड़ेगा। इसलिए उन्होंने, और जो हमारे अकबर बादशाह थे, उनके साथ में टकराई और उन्होंने कहा, बढ़िया से आराम करो, हमारी दासता स्वीकार कर लो। रानी दुर्गावती बोली कि हम अपने मान सम्मान स्वाभिमान के लिए किसी प्रकार से समझौता नहीं करेंगे और भले हमें और अपने हाथों से कटार भोंक करके अंत में और वह बलिदान हो गई, धरती के लिए कुर्बानी दे गई। ऐसे वीरांगना का आज हम यहाँ पर जयंती मनाने जा रहे हैं। ऐसे अवसर पर आप सभी एक बार उस वीरांगना महारानी दुर्गावती के लिए सेवा सेवा का नारा लगाएंगे। दुर्गावती ना, महारानी दुर्गावती ना, महारानी दुर्गावती ना। आप सबसे मैं आग्रह करना चाहूंगा कि आप हम सब दिमाग लगाएं, कुछ ना कुछ सोचें कि हमारे पुरखों का जो ज्ञान है उसी के अनुसार आप हम सब कर रहे हैं और उसको हम करना चाहिए। लेकिन हम बिगड़त जाथन, हम बिगाड़ रहे हैं, कहूँ ना कहूँ बिगाड़त हन। और इसलिए सबसे ज्यादा हमारे जो तीन संस्कार हैं, हमारे तीन संस्कार हैं, उन तीन हम बिगाड़त हन। मैं तीन संस्कार के बात अभी ज्यादा बताऊंगा, टाइम नहीं है। हमारे कलाकार तैयार हो रहे हैं, अब वो जितना जल्दी तैयार हो जाएंगे उतना जल्दी कहिहीं कि भाई हम ही समय दे कहिहीं, इसलिए समय दे देहीं तो मैं बता ना पाऊँ, तो उनसे मैं तीन संस्कार का तनक तनक बताऊँ। तीन संस्कार का तनक तनक बताइहूँ मैं। हमारे सबसे ज्यादा हमारे जो मूल सूल सर्री कहते हैं, मूल सूल सर्री माने त्रिगुण मार्ग। त्रिगुण मार्ग हमारे और उसी का जो हमारे बाना का स्वरूप है, हमारे त्रिगुण मार्ग का स्वरूप है, हमारे मूल सूल सर्री का वो हमारा प्रतीक है, उसको हम लोग सल्ला गांगरा या बाना कहते हैं या त्रिशूल कहते हैं। गोत्र गढ़ियर बाना, गुणवाना की यही पहचाना। गोत्र गढ़ियर बाना, गुणवाना की जो पहचान, यही पहचाना, जो गोत्र है। मरावी, परस्ते, मरावी, परस्ते, उइके, वरकड़े, कुसरो, मसराम, सैयाम, कोलिहा, कुलस्ते, इतना नहीं, रहंगडाले, अग्रवाल, गुप्ता, दुबे, तिवारी, चौबे, जो भी ये वो गोत्र व्यवस्था को मानता है, वो गोंडवाना की व्यवस्था को मान रहा है। कोई भी हो, सोनवानी हो, टांडिया हो, अहिरवार हो, कुछ भी जो गोत्र व्यवस्था को मानता है, गोंडवाना की व्यवस्था को मानता है। यदि गोत्र व्यवस्था से बुचकेगा तो गोत्र गढ़ी में फंसेगा। गढ़ी माने कोई भी देवी की यदि मानता है अपने घर में, तो वो गोंडवाना की व्यवस्था को मानता है, क्योंकि हमारी व्यवस्था से ही गढ़ी व्यवस्था चला है। गढ़ी बाना, बाना मतलब जिसके घर में त्रिशूल है, बाना है, यदि वो वहां पर मानता है, कोई भी घर में गड़ा है, तब भी वो उस व्यवस्था को मान रहा है, उस व्यवस्था को मान रहा है। हम करते हैं बात बियाह के, बियाह में उदाहरण लेंगे, जैसे कि बियाह करा तो मांगर माटी लानथे, मांगर माटी लाते हैं ना, मांगर माटी लानथे, गोंड़ भी लानथे, बैगा भी लानथे, अहरा भी लानथे, कोलवा भी लानथे, बदिया भी लानथे, ढोलिया भी लानथे, भम्मा भी लानथे, हमारे पनका भी लानथे, हमारे प्रधान भाई भी लानथे, हमारे अग्रवाल भी लानथे, हमारे गुप्ता भी लानथे, सब कोनो मांगर माटी लानथे। लेकिन मांगर माटी कहि का कहाथे, मांगर माटी कहि का लाने जाथे? इतना अलग पुस्तक लिखे हैं तौन में हवय कहूँ? हमारे यहाँ बैठे हैं तौन पहली से लेकर के एमए तक पढ़े हैं, उन पुस्तकन में कहूँ लिखे हवय कि मांगर माटी लाना चाहिए करके? लेकिन मांगर माटी सब लोग, आप लोगन के देख के सब लोग मांगर माटी लानत है। जब मड़वा गाड़त है, बीच में खाम गाड़त है, उन भी सूत कातत है, तुम ही देख देख के उन सूत कातत है। यहाँ तक कि जैसन तुम करत है तैसन उन करत है। मैं सहपुरा में रहत हूँ तो देखत हूँ वहाँ कोई भी वर्ग का, कोई समाज, कोई भी हो, यदि उन बियाह करही तो यहाँ से बियाह बारात जाई, जब बारात यहाँ दुल्हा के जाई, वहाँ से दुल्हन धर के वापस आई, तो अपने घर में भले जुगाड़ नहीं रहाई, तो दूसर घर से एक ठे मूसर और एक ठे रेही मथेनी के जुगाड़ करके राखत है और उन्हीं बांध के दुल्हा और दुल्हन का बढ़िया अरोती तरी वहाँ दुआर में करके, एक ठे लड़किया यहाँ होई के, एक ठे लड़किया या पार होई के, यहाँ से वो देथे तो वो वहाँ ठेकावत है, वो उठाई के देथे तो यहाँ ठेकावत है, दुल्हा दुल्हन के नकाई के। कहूँ तुम्हार कहूँ पुस्तक में लिखे है कि नकाना चाहिए इस मूसर का के? लिखे है? तो फिर कई खा नकावत है, कई खा नकावत है? कौन बताई इनके भेद? प्रेम सिंह बताई, तो ठीक है, प्रेम सिंह बताई। सब कोनो नकइहा, सब कोनो ठेकइहा, और कहिहा प्रेम सिंह बतावे। मैं कहीं को बताऊं? कभू मौका आ जाए तो बताऊं, आज ना बताऊं, आज नचइया गवई के सीजन। गवइया बंद करते तो नचइया नहीं करते, छत्तीसगढ़ वाले हम देखते का के लग लगे सब। मैं जाना तो भले ना बताइए का होती। मैं जानत हूँ, गवइया तिहां तो हम कम से कम नहीं देना चाहिए, और हमारे गवई कौन सुनही कह के आप सब लोग, कल आप लोगन के वहाँ लगे है, कभू फुर्सत में समय मौका में आप सब कहीं के बारे में सबके भिनी भिनी बताई, हरेली के बारे में, हमारे नाग पंचमी के बारे में, देवारी के बारे में, होरी के बारे में, बिदरी के बारे में, नवा खवाई के बारे में, तीज के बारे में, त्योहार के बारे में, कर्मा के बारे में, रीना के बारे में, ददरिया के बारे में, सुआ के बारे में, लहकी के बारे में, उचाटी के बारे में, सब कुछ के बारे में भिनी भिनी सुनाई हूँ। धीरे धीरे करके आप भूलत जाथा। मैं बात कर रहा था हमारे जो मूनसूल सर्री की। मूनसूल सर्री माने त्रिगुण मार्ग की, और त्रिगुण मार्ग में या त्रिगुण में त्रिगुण जो है हमारा मूनसूल सर्री, उसी में पूरा दुनिया टिका है, उसी में पूरा दुनिया टिका है। तीन काल होते हैं, अंग्रेजी में कहते हैं past tense, present tense, future tense। Hindi में कहते हैं भूतकाल, वर्तमान काल, भविष्य काल। ये तीन काल में ही पूरा जो है चराचर जगत, पूरा हमारा जीवन चक्र है, तीन काल में ही निर्धारित है। इसी में तीनों कालों में दुनिया बनती है, दुनिया बिगड़ती है, दुनिया चलायमान होती है। इसलिए तीन काल को ही हम लोग त्रिशूल मान करके, बाना मान करके, मूनसूल सर्री त्रिगुण मार्ग मान करके, उनको प्रतीक मान करके तीन काल में हमको जीना है, तीन काल में हमको जन्म लेना है, तीन काल में हम मर जाना है। भूतकाल माने पास्ट टेंस माने भूतकाल कहते हैं। अब कई झन यहाँ कितना झन होही, जौन का कि हमार भूत हो जाते हैं, कहीं कहा था, भाई का कोनो कोनो कच्ची लग जाते, भूतवा कहा, भूत वाला गाँव है का, भूत वाला गाँव है का। फिर उन भूत वाले का कैसे करा था फिर? हमार फिर पंडा ढेगा नहीं, नहीं जा वहाँ गिरा तो फेरी लग गया है, भूत वाला गाँव है। देख तो ते पंडा हाथ हाथ में छुआ छुआ, चल बे ढोड़िया के बेटा, कहीं कौन खा इनके भूत प्रेत मर घट के मरी मसान बेटा, चल कहा ये तो नहीं चल कहा बेटा, चल। तो ठीक है हो जाते, तो लगा थे भूतवा। भूतवा लगा थे, क्योंकि भूतकाल होता है, इसलिए भूतवा लगते हैं। भूतवा दुनिया झाड़ के भगा देते हैं। यही है तुम्हारी व्यवस्था, यही है तुम्हारा दर्शन। समझ में आ हुई तो एक बार फिर एक थपोड़ी बजाओ। ऐसे, ऐसे फालतू नहीं बजवा मैं। आप लोग सोचत होइए कि थपोड़ी फोकट में बजवावत, ऐसा नहीं है। थपोड़ी बजाने से जो है पेट के कई प्रकार के जो बीमारी होता है वो ठीक होता है। थपोड़ी बजवा, तब बजवावत हूँ मैं आपका थपोड़ी। तो मैं बात कर रहा था हमारे जो व्यवस्था है, हमारा जो असली चीज है उसके बारे में। असली चीज का हमारा आदमी धीरे धीरे भूलत जात है, धीरे धीरे भूलत जात है। हर चीज में पावर है, उसको जब बचा के रखोगे,